जी? अरे घर से निकलने के देरी नहीं होय, तहाँ ले कारी बिलाई कस काट देथस रद्दा। काय होगे? मैं कहत रहे हूँ, आज कुकरा लान देतेव, त मैं रांध डरतेंव। कुकरा? का बात हे? का तोर ददा के बिहाव होने वाला हे, जेमे कुकरा रांधबे? मोर ददा के नहीं, तोर ददा के बिहाव होत होही। कइसे अंते तंते गोठियाथस जी? आज मोर भाई अवइया हे ना, तेकरे बर तो कहत हंव। हैं? तोर भाई? हाँ। अरे तोर भाई अवइया हे? अरे काकर ले पूछ के आवत हे? हैं? अउ काबर आवत हे? कस जी, मोर एकेच ठन तो भाई हे, दू चार दिन रुक जही, त तोर छाती काबर फूटत हे? अरे वो सारा तोर भाई नहीं हे, वो कसाई हे सारा कसाई। अउ खबरदार, खबरदार, वो ह यहाँ नहीं आना चाहिए, नहीं ते दोनों ला कमरा में बंद करके माचिस मार दूं ये घर मा। अरे बहुत चर्बी चढ़ गे तोर। अब तो मैं देखहूं, अब तो आवन दे, अब आवन दे तोर भाई ला। अब तो वो हाल करहूं, वो हाल करहूं कि 2 घंटा मा तोर भाई हा उड़न छू हो जाही। खबरदार, मोर भाई ल छुएस ना, सोच लेबे तेहा। चल जा, कुकरा लेके आ। अब तो नहीं लानंव। अरे जो उखाड़ना हे, तेला उखाड़ डार। अब तो लानच नहीं। अरे गांव में रामलीला होवइया हे, हई? तेमा लइका मन ला सकेले बर जात हंव। अउ वइसे भी आजकल मैं बिजी मैन हूँ, मोर कना टेम नहीं हे। आई, मोर भाई आही, तेला काला खवाहूं? एहल खवाबे, पताल अउ बासी के चटनी ला, अउ काला खवाबे वो? मोर भाई ला चटनी वटनी बासी वासी नहीं खवांव, समझे? अइसे? ए सुंदरी, मैं ह ना गांव ले लौट के आत हंव, हैं? तहन मोला रांध डारबे अउ तोर भाई के मुंह बत देबे। बहुत टेंशन देती है ये औरत, तब भी आई लफलू लफलू। पंडित जी, का करत हस? अरे, आ शांति, बइठ। ये सामान ला थोकन तिरियात हंव, थोकन जगह हो जाही। का करबे अतेक जगह के? कहीं बिहाव तो नइ करबे? कोन करही मोर ले बिहाव? न कोनो आगू न पाछू, न कोनो कमाई धमाई। काय करही मोर ले बिहाव करके? मंदिर म घंटी बजाही? त का होही? भगवान के भक्ति तो करही। ये ले। ए काय? खीर। आज तोर जन्मदिन हे ना? अरे, आज मोर जन्मदिन हे, मोला तो सुरता नइ रिहिस। तोला का सुरता रहिथे? तोला पूजा पाठ के सिवा कुछु सुरता रहिथे? अरे, तुमन तो हो ना सुरता रखइया, मोला का करना हे सुरता रख के? कब तक हमन सुरता रखबो? अरे, अब तो बिहाव कर ले, तोर ख्याल रखे बर कोनो आ जही, त मोला छुट्टी मिल जही। अउ देख, घर के का हाल बना डारे हस। अच्छा सुन ना, आज मोर जन्मदिन हे, त तैं मोला कुछु नइ देबे का? भुला गेस? कइसे भुला जहूं पंडित जी? लाने हंव ना। ए काय? जय जय, ये तो बहुत सुंदर हे। दे, पहिरा देथों। एला हमेशा अपन गला में पहिने रहिबे। तोला भगवान ना हर मुसीबत से बचाही। हाँ, ठीक हे। अच्छा, अब मैं जात हूँ। जय जय। अरे कहाँ हस? अरे कहाँ मर गेस? अरे कहाँ हस वो? का होगे? काबर नरियाथस? हैं? हाँ, मैं कुकुर बिलई आंव। अरे मोला समारू के यहाँ छट्ठी में जाना हे। हई, कपड़ा ल प्रेस करके रखे रहे हो। हई, कहाँ रखेस? अब मैं तोर कुर्ता ल तो पहिनो नहीं, त मैं का जानों ते कहाँ रखे होबे ता? अरे मैं पेटी में देखे हंव, वहाँ भी नहीं हे। अउ मोला याद हे, उहेंच रखे रहे हंव। अउ एक ठिन बात हे, काली मैं पिए घलो नहीं रहे हंव। मोर अब्बड़ बुता हे, मैं जात हूँ। ये कैसे बेवकूफ टाइप की औरत है, हैं? अरे ते नहीं जानबे त कोन जानही? का कोनो भूत प्रेत उठा के लेगे? कोनो भूत धर ले भाटो, कोनो भूत धर ले भाटो। भैया, भैया बुलाओ का दीदी? तै एती आबे, ये दे, ये दे, ये दे, हैं? ये दे। कुर्ता ला पहिर के ये किंजरत हे। अउ साले, मैं छट्ठी म जाए बर मैं देखत हंव, अउ ये कुर्ता ला पहिन के तैं साले गोल्लर कस किंजरत हस बे। गोल्लर कस झन कह भांटो, हैं? हम स्मार्ट दिखत हन त तोर जरत का? मारहूं मुक्का में छरिया जबे। ए, खबरदार मोर भाई ल हाथ लगास त ठीक नइ बनही। एती आ भाई। अरे, त मैं काला पहिर के जावंव छट्ठी म वो? एके ठन कुर्ता हे तोर जगह, दूसरा कुर्ता नइ हे। पहिने रहन दे ना मोर भाई ला, पहिने रहन। अरे, त मोरे कुर्ता ल काबर पहिरथे, हाँ? हम ना, हम दूसर के कपड़ा पहिनथन ना दीदी। हाँ। त भारी खूबसूरत दिखथन। अरे मोर भाई। वाह, तैं दूसर के कपड़ा पहिरथस, त बड़ स्मार्ट दिखथस। आन बेटा तोला पहिराहूं, बिक्कट सजाहूं। आ लू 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 लू, चल आ। नहीं। आ जा। नहीं, नहीं। आ जा। तोला सजाहूं, आ जा। नहीं, नहीं, हम नहीं जान। अई, कइसे करथस जी तें ह? रह ना, सजा के लात हंव। नहीं। आ जा, आ ले, सजाहूं। चल आ, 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 चल आ। आई। आ, आ, चल आ। ए हरी, कहाँ हस रे तैं? हरी। ए, तैं कोन अस? अउ मोर भाई कहाँ हे? हरी? तैं बताबे तैं कोन हरस? मैं त हंव हरी। भांटो हमला मार मार के तोर भाई के हम बहिनी बना दिस। हाँ, मत रो भाई, मत रो, चुप। हाय, मोर भाई का हालत बना दिस। आवन दे ओला, बताहूं। चुप, चुप भाई, चुप, चुप, चुप। अरे शांति, रिहर्सल हे भाई, भेज। हाँ, जा। चल राम, बोल। सीता, मैं मिर्गा ला अभी मार के आत हंव। लक्ष्मण, तैं तोर भौजी के ख्याल रखबे। हाँ भैया, मैं अपन भौजी के ख्याल रखहूँ, तैं जल्दी आ जाबे भैया। हाँ, ठीक हे। हाँ, ठीक हे। चल, एती ले तैं निकलबे। सीता, राम ला आए में बहुत देर लगही। लक्ष्मण भैया ला भेजबे, अउ लक्ष्मण, तैं ए मेर रेखा खींचबे, ओकर बाद राम के पाछू म जाबे। तेकर बाद रावण आही। रावण कहाँ हे? रावण कहाँ हे? मैं यहाँ हंव, परस भैया। अरे, तैं ओ मेर काय करत हस? तोर अभी रोल हे यार। नहीं भैया, मैं आज नहीं करंव, काली करहूँ। अरे, काली कइसे करबे? अभी रिहर्सल करबे, तब तो काली करबे। चल, एती आ। मैं ओती घलो नहीं आंव। अरे, त काबर नहीं आबे भाई? नहीं, नहीं, मैं ओती नहीं आंव। एती आ, कहत हंव ना। ए, काय रे? मोला सुसु लागत रिहिस जम के, दीदी ह एला कस के बांध दे रिहिस हे। रावण होके धोती ल नहीं छोड़ सकत रे। चुप रहो रे तुमन। रिहर्सल करत हो कि मजाक करत हो? चल एती खड़े हो। सुनो, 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 जम्मो भाई बहिनी अउ दाई दीदी मन ला, सियनहा मन ला, आज रात के 8 बजे रामलीला मैदान म रामलीला होवइया हे हो। त जम्मो कोई आहू। सुनो, सुनो, जम्मो झन ला, दाई बहिनी दीदी मन ला, आज रात के लीला मैदान म लीला होवइया हे, त जम्मो झन ला झारा झारा नेवता हे हो। जय जय, जय जय। देखो भाई, एक घाव जोर से जय बुलाहू, हैं? बोलो राजा रामचंद्र की जय, लखन भैया की जय, बजरंग बली की जय। देखो लइका हो, सियान हो, दीदी हो, बहिनी हो, हमर गांव म हर साल लीला होथे ना, त आज हमर गांव के नान नान लइका मन ह लीला खेलत हे। अउ का देखाही आप मन ला? सीता हरण। त आप मन सब कोई सीता हरण के दृश्य ले देखू, हैं? जय जय, जय जय। कोतवालिन, तैं अभी तक तैयार नहीं होय हस? अरे, रामलीला देखे बर नहीं जावस? नहीं वो, मैं थोकिन पीछू जाहूँ, अभी मोर काम हे, अउ मोला तैयार भी तो होना हे। तैं जा। मैं तो जाहूँ, परस अकेला संभालत हे, परेशान होही। अच्छा, त तैं परस बर जात हस? चुप, मैं जात हूँ, तैं आ जबे। हाँ, हाँ, तैं जा, मैं आ जाहूँ। सीता, मैं मिर्गा ला मार के आत हूँ। लखन, तैं तोर भौजी के ख्याल रखबे। हाँ भैया, मैं भौजी के ख्याल रखहूँ, तैं जल्दी आबे। भकलू वल्ल कंगलू, राम कोटवार घर पे है? कोन हस बे? अच्छा, साले हमको बे बोलता है। तैं कोन हस मोर ददा? हमको ददा बोलता है रे, आ? हम तुम्हारे ददा के ददा हैं बे। ए वो, ए वो, जल्दी पानी ला, बबा हे, बबा। अई, बबा हे, बबा, पाँव परत हों। हमको हो बोली, हमको हो बोली। ए कोन ए रे कोटवार? ये आप मन के नाती बहू ए, मतलब मोर डौकी। साले बहुत चालू है, बहुत चालू है। हमको रिश्तेदारी में फांस रहा है। तू जानता है हम सीआईडी इंस्पेक्टर हैं। तेरे खिलाफ बहुत शिकायत है बेटा। हम तुमको गिरफ्तार करने आए हैं। साहब, सलाम करना। सलाम साहब। साहब नहीं। अच्छा ये बता, इधर आ। ग्राम विकास बजट में कितना कमीशन खाया था रे? मैं कुछू नहीं जानंव साहब। अच्छा, कुछू नहीं जानस? हाँ बेटा, जब ना तेरे को ना लाकड़ी भूसा साथ कोठा म सराऊंगा ना, तब सब जानेगा बेटा। तेरे खिलाफ रिपोर्ट है, बहुत शिकायत है। मैं तेरे को सड़ाता हूँ साले अभी। बता कितना कमीशन खाया है? आय? मैं कुछू नहीं जानंव बबा, मतलब साहब। थोड़ा बहुत हमको भी दे देना रे। मैं नहीं जानंव। नहीं जानस? आय? नहीं साहब। साहब ला साफ साफ बता दे ना, किदे मेर रखेस पैसा ल तेला। अरे ते चुपचाप तो रह, इडियट टाइप की औरत। अरे मैं कुछू नहीं जानंव वो। अबे ए, साले औरत को अबला जानकर दबाता है। अभी मैं तेरा तबला बजाता हूँ साले, तब बताएगा बे। मोला, मोला मत मार मोर ददा, मैं अपन डौकी के एकलौता डौका आंव। ए, कोन डौकी के दू झन डौका रहिथे? साफ साफ नहीं बता दे साहब ला, केदे मेर रखेस तेला। अरे तेरी दाई का किरिया। अरे मैं कुछू नहीं जानंव वो, कुछू नहीं जानंव। अभी बताएगा साले। इसको धरो तो भाई, अभी मैं इसका चेकिंग करता हूँ। ये क्या है बे? हैं? ये क्या है? कंजूस साले। एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ। भगवान, हलाकान हो गेंव एकर मन के नाम से। मैं का करी डारेंव दाई, मैं का करी डारेंव, मैं का करी डारेंव बेटा, का करी डारेंव, का करी डारेंव। अई, अई, कइसे करथस ओ? कोन हरस ते हा? अउ मोर घर में बइठ के काय दोखिन असन रोवत हस? तैं मोला दोखिन कहत हस रे बंचा? हाँ? तैं दोखिन हरस, तैं दोखिन। मोर डौका ल घर में पटार के रखे हस, अउ मोला दोखिन कहत हस। जबान संभाल के बात कर समझे, अंते तंते झन कही, मैं कोतवाल के बाई हरों। त का मैं बनावा ला? महूं बिहई अउ बिहई, असल बिहई। दोकहा मोर पेट ल भर दे हे, अउ मुंह लुकात हे। हपट के मारहूं रे बंचक तोला। हाँ, मोला मारबे, हैं? आ, आ रे बंचक, आ, कतेक मारबे ते? बरखंडी बने हस का रे? अरे चुप! ये का काव काव बना के रखे हो? अउ ये बाई कोन हे? कोन हरे? नहीं जानस? ओ तो तोर बाई हरों कहत हे। बाई? ए वा दाई, चल घर से बाहर निकल। हाँ, नकटा बेसरा। बाई ला, डौकी ला दाई कहत हस। भुलियार भुलियार के मोर पेट ला भर दे। अब तोर छाती फटत हे दोकहा। अरे चुप! जबान संभाल के बात कर ते हा। अउ जानस नहीं, मैं ये पूरा गांव के कोटवार हूँ, तोला अंदर कर दूं। एकदम रेपुटेड पर्सन हरों मैं हा, रेपुटेड। हाँ, तोर पर्सन ला तो खिसा म रख दोकहा। मोला खर्ची दे, नहीं ते मैं जात हों थाना। ये कोतवाल ह मोर पेट ला भरे कहिके रिपोर्ट लिखवात हों। तुमन दोनों डौकी डौका ला भीतरी म ओइलवात हों। हाँ, मैं जात हों, मैं जात हों थाना। अई झन जा बहिनी, झन जा, मैं तोर पाँव परत हों बहिनी, झन जा। अई हरी, तैं? अई छोड़ दे, छोड़ दे, अई, बिसाइन डार्लिंग, ओ बिसाइन। अरे रे रे, रुक, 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 कहाँ जात हस? भीतरी में सुते बर जात हूँ भांटो। अरे भीतरी में काय जरूरत हे जाए के? बइठ ना मोर जगह। नहीं, ते मारबे। नहीं मारों, बइठ, बइठ, बइठ। जानथस मैं का लाए हों? जरूर जहर लाने होबे दोकहा। ये बता कि तोर दीदी ह का बनाए हे सब्जी आज? हमर दीदी ह? हाँ। लाल भाजी। आज लाल भाजी कैंसिल, ठीक हे? अरे आज मुर्गा बना अउ ठस ठस ले खा, ठीक हे? एला तोर दीदी ल बुला अउ दे दे जा। ए दीदी, दीदी, भांटो बलात हे। काय होगे, काय होगे? ए दे भांटो हा मुर्गा लाने हे। आज रात के गोल गोल खाबो। आज अब्बड़ खुश नजर आवत हो, आज तो कोनो तिहार बार भी नहीं हे। अरे आज सबले बड़े तिहार हे। अरे एक पापी हमर गांव ले कम होगे। अरे हमर पुजारी हे ना परसराम हा, वो परसुराम बन के पापी मन के नाश ल करत हे। एक बात हे बिसाही कि गांव म फिर खुशियां लौट के आही, फिर लोग मन खुश होके जीही, ठीक हे? अरे देख के जी। सुन ना दीदी। हाँ, हाँ, बोल भाई। भांटो एकदम खुश हे। हाँ। तोर ननंद संग मोर बिहाव के बात ला आज पक्का करवा लेते हैं। चिंता झन कर ना रे, मैं तो हावों। मैं बात करके आवत हूँ। ले खुश रह भाई, खुश रह। मैं आवत हूँ। जल्दी। ले तैं चिंता झन कर। करवा दे। कैसे वो? अकेला आए हस का? दू झन गा। इहाँ त कोई नहीं हे वो। एक झन ते, एक झन मैं, दू झन नहीं होएन गा? ई तेरे दादरा की। ये वो, ते इहाँ गांव म सगा आए हस का? हाँ। ऐसे? अउ ए वो, तोर शादी होगे? बिहाव होगे गा। चार झन डउका होगे। फेर एको झन नहीं टिकत हे। ऐसे का? अउ तोर बिहाव नहीं होहे गा? मोर होगे वो। दुनिया डौकी कारण परेशान रथे अउ मैं वो साले अपन सारा कारण परेशान रथों। ए वो, काय? ते ये कामे नहावत हस? हम हा? हाँ? वो चवन्नी के खसट्टी साबुन तो है। हाँ? ते हमर गांव में आए हस। हाँ। ते कोटवार के इज्जत हस। ते कोटवार के तरिया म नहात हस। ये ले, ये ले। ये अब्बड़ ममहाए वाला साबुन हरे वो। एला ना, ते ना एला खोल ले, खोल ले, खोल ले। त हाथ में धरा ना। ये तो, ये ले ले। ये ले ना, ये ले। टार गा, ते कैसे छुए से करत नहीं, नहीं छुओ। दूरिहा दे भाई। अच्छा से नहा ले वो। आई टार गा, ते कैसे करत हस? कैसे गुरगुरासे लगत हे? आई, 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 छोड़ ना गा। अच्छा से लगा के नहा, ठीक है। ए मेरा, ए मेरा। हाँ, ए मेरा। ए मेरा। छोड़, छोड़ ना रे। ये बता, ए, एल धर, ए कोन ए? मैं कोन ओं? तै मोर सारा अस। ऐसे ना, मैं तोर सारा हूँ। मान लो मोर जगह ए मेर कोनो माई लोगन रहितिस, अउ अकेला झिम झाम पाते। हैं? मैं वैसे नियत वाला आदमी नो। वो तोर नियत अभी दिख गे बे, हैं? साले, हैं? अउ बड़ा गांव के रखवार बनथस ते ह बे, हैं? मैं जात हूँ, दीदी ल बताहूँ अब। अरे, नहीं, अरे मोर बाप। मैं जाहूँ, दीदी ल बताहूँ। अरे कैसे करथस मोर लाल गुलाब, मोर बेसरम के पत्ता। मत बताबे बेटा। ऐसे? मत बताबे हैं। त फेर मैं जे मांगहूँ ते देबे? अरे ते जे मांगे ओला देहूँ। ऐसे? हाँ देहूँ। चल पहिली पाँव पर। दीदी ल बता दूँ। हाँ। पाँव पर। खुशी रह भाटो। मैं दीदी ल बताऊं कि नहीं बताऊं? नइ बतांव। मत बताबे। है ना? त तोर बहिनी ला मोर संग। का तोर संग बे? बिहाव कर दे। अरे, ये नहीं हो सके। नहीं हो सकत, मैं दीदी ल बतावत। नहीं। अरे मोर बाप, ते जइसन बोलबे वइसन करहूं। पक्का ना? हाँ, पक्का। ए पानी धर के किरिया खा, लबरा हस ते हा। ये दे पानी धर के किरिया हे। मैं अपन बहिनी ला। मैं अपन बहिनी ला। मैं अपन सारा के। मैं अपन सारा के। डौकी बना देंव। बहिनी। डौकी बना देंव। हो गे। एला धर, मैं जात हंव।